आदरणीय बड़े भैया राकेश मिश्रा जी, आदरणीय रितेश पांडे भैया, सबको दिल से अभिनंदन है, स्वागत है। और आदरणीय हमारे जलालपुर मुखिया जी की गाड़ी का चाबी खो गई बा। आ टीका गाड़ी ही जेकरा चाबी मिले दे दे और ना मिले तब ना घरे ले जाओ। आई बड़ा आदरणीय बड़े भैया रितेश पांडे जी के गीत और संगीत के सुनल जाओ और प्यार मोहब्बत बरसावल। बहुत बहुत धन्यवाद। का हाल बा भैया? ठीक बा ना? वाह, है प्यार गजब गुरु। और होली के लहार बहार सब छाए स्टार्ट हो गई बा। बसंत पंचमी जौन होला, सरस्वती पूजा जौन हमनी के बिहार में बहुत जोर शोर से मनावल जाला। ओकरे बाद से फगुनाटा चालू हो जाला, फगुआ चालू हो जाला, फगुनाटा बहे लगेला। बड़े भैया मनोज तिवारी जी बहुत पहले वो गाना कहले रहे कि सरसों सिवान में फुलाए लगा, चाचो के मन हरियराए लगा। तो फगुआ एगो ऐसा चीज है भैया कि सबे जवान हो जाला फगुआ में। केहू से पूछब तो फगुआ के एगो बातें अलग है। जौन एक महीना जौन चलेला हवा एमे उमंगे दूसर होला। तो बड़े भैया मिथिलेश तिवारी जी के आशीर्वाद से हमनी के इजरवा सबके बीच में उपस्थित भइल बनी जा। अगर रुआ सबके आदेश होखो तो एगो छोटी गुमाई के भजन से स्टार्ट करी, शुरू करी। आदेश बाना आए बोले साचे दरबार की जय। देखिए जा ये जमन संसार रूपी भवसागर बा, एमे नाय बा जीवन रूपी। तई संसार रूपी भवसागर से जीवन रूपी नैया के पार कैसे लागी, ये बात रउआ सबके हम बतावत नहीं कि संसार रूपी भवसागर से जीवन रूपी नैया कैसे पार लागी। जय हो, जय हो। बोलिए गणपति भगवान की, विंध्यवासिनी मैया की कि विश्वास करा तू मैया पे, मैया को विश्वास करी सब कि विश्वास करा तू मैया पे। काहे विश्वास कर जाओ कि उहे पार लगई है नैया। जय हो मैया के उहे पार लगई है नैया। विश्वास करो तू मैया पे, उहे पार लगई है नैया। Thank you.
कहे के बाद एक बार जोरदार ताली हमारा राकेश भैया खाली बजाए सब बड़े भाई हैं हमारे सीनियर हैं और हमेशा भैया से बहुत ज्यादा प्यार दुलार मिलता है। कहे के बाद जब कृपा बरसी दरकारना पौरी भैया के दरकारना पौरी Thank you.